नाज़रीन तव्हांखे अहम ख़बर सां आगाह कंदा हलूं त सिंध जे वज़ीर आला सैयद मुराद अली शाह अॼु जे क़ानफरंस में ॿुधायो त 51 नवां केसेस ज़ाहिर थियण सां हाणे कोरोना जे मरीज़नि जो टोटल तादाद 932 थी वियो आहे। सिंध सूबे में टोटल 9589 टेस्ट थी चुका आहिनि ऐं सिंध सूबे में वधीक आइसोलेशन ऐं आईसीयू वार्ड ठाहिण जो चयो आहे। नाज़रीन तव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त सैयद मुराद अली शाह वधीक ॿुधाईंदे चयो त 662 मरीज़ मुख़्तलिफ़ सरकारी आइसोलेशन वार्ड में ज़ेर इलाज आहिनि ऐं 342 खे घरनि में आइसोलेशन में रहण जो चयो वियो आहे ऐं 119 मरीज़ प्राइवेट अस्पताल में आहिनि। नाज़रीन वधीक तव्हांखे ॿुधायूं त सिंध जे इंफॉर्मेशन मिनिस्टर मुर्तज़ा वहाब ॿुधायो त 130 मरीज़ सेहतयाब थी चुका आहिनि ऐं कोरोना सां मरण वारनि जो तादाद 17 थी वियो आहे।